खोर कल्बा मैंग्रोव सेंटर। मैंग्रोव यानी उष्णकटिबंधीय फेड़-खूंट यानी कि खारा पानी पाकी में उगे वाला घास भेड़। एकर खासियत है कि ज्वार भाटे यानी कि हाई टाइड में डूबियो जाला आ जब लहर उतरेला तबो जेतार रहेला। सुंदरबन के बहुत बड़हन क्षेत्र मैंग्रोव वाला है। भारत में पश्चिम बंगाल, गुजरात, तमिलनाडु, केरल, आंध्र प्रदेश, उड़ीसा, अंडमान निकोबार आदि मैंग्रोव वाला क्षेत्र हटे। शारजा में हमनी के घर से जहां हमनी के रहनी जो जैसे 121 किलोमीटर दूरी पर खोर कल्बा नाव के जगह बा। कल्बा खुरफकान शारजा के बहुत मशहूर एरिया है जहां पहाड़, समंदर, रेगिस्तान यानी कि तीनों का दर्शन होला। शारजा से मलिहा रोड S116 के राह पकड़ के खोर कल्बा खातिर जाए के शानदार रोड बा, जैसे कि सब वीडियो में देख रहे बनी। मलिहा फुजेरा रोड से फिर कल्बा खातिर निकल के जगह पे पहुंचल जा सकेला। यही रोड पर खत्म नाव के जगह बा जहाँ के रेगिस्तान बड़ा शानदार है, जैसे कि सब वीडियो में देखा नहीं। रोड शानदार बा आ संगे संगे रोड के दोनों तरफ पहाड़ आ ए पहाड़न के संगे संगे कुछ कुछ हरियाली लौकत अटे। खेती बाड़ी भी रुआ सब देख सकेली जी। यूएई में खेती बाड़ी अब शुरू हो गई बाटे। लगातार नया तकनीक से एजा खेती बाड़ी हो रहल बा आ रेगिस्तान में लगातार हरियाली बढ़ रहल बा। सुरंग में जाते जब रुआ सब वीडियो के देखा तनी, खेती बाड़ी के देखा तनी, ओकरा बाद जब हमनी के एह रोड से आगे बढ़त जब सुरंग में घुसता नहीं जा तो ए सुरंग के बाद खोर कल्बा मैंग्रोव सेंटर यानी कि कल्बा वाला एरिया में आ जाता नहीं जा। समंदर जमीन के मेल जोल वाला हिस्सा ऊंचाई पर रहे के वजह से ई कल्बा वाला जो क्षेत्र बाटे बहुत शानदार बा। खोर कल्बा मैंग्रोव सेंटर जो बाटे तो 2021 में शुरू भई रहे। शायद ये से पहले शुरू भई रहे, बाकी पिछला 10 साल से ही पब्लिक खातिर बंद रहलटे। तो 13 साल से ऊपर के उम्र वाला लोगन खातिर 15 रुपया के टिकट बा। 13 साल से जे नीचे बा ओकरा खातिर फ्री बा। जे बूढ़ बुजुर्ग बाटे, जे दिव्यांग बाटे ओकरा खातिर फ्री बा। सोमवार के दिने ही बंद रहेला, शुक्र के दिने दिन में 2 बजे के बाद खुलेला। अब बाकी दिन 9:30 बजे से 6:30 बजे ले चलत रहेला। ये जुगा 300 साल पुरान मैंग्रोव के जंगल में लकड़ी के बनल पुल पर हुआ सब घूम सकेनी। एक में पांक में जाए के नहीं खे। मैंग्रोव जोन की पांक में होला वो पांक में रुआ जाए के नहीं खे। जो नीचे वीडियो में देख रहा बनी पूरा पांक ही हटे। इस समय ज्वार भाटा मतलब हाई टाइड नहीं खे, लो टाइड बाटे, ए वजह से पानी उतना लौकत नहीं खे। ये जुगा अलग अलग तरह के केकड़ा, मछली, बहुत सारा पक्षी आदमी रखल बाटे। एजा देखे के मिल सकेला। एजा अलग अलग तरीका के मछलियों मिलेली सब और भी कच्छ उच्छ बाड़ा सब, बहुत पुरान कच्छ बाड़ा सब। यदि एजा के देखी तो एजा घूमे के सही समय जाड़ा है, बाकी गर्मियों में जा सके नहीं। कोशिश करी कि 9-10 बजे के करीब में पहुंची या ओकरा बाद शानदार जगह बटे। कुछ एक व्यू पॉइंट जो एरिया बाटे वो बहुत ही शानदार बाटे। खास करके हम पहले भी कुछ एक छोटे छोटे रील बनौले रहनी हटे वो जगह के ये वीडियो में भी बा। कुछ एक व्यू पॉइंट में मतलब एसी से भी बेहतरीन ठंडा हवा हमनी के करीब 1-2 बजे दिन में मिलत रहे। तो बहुत शानदार चीज बाटे। संगे संगे एजुकेशन सेंटर बाटे बच्चन खातिर और बच्चन के कनेक्टिविटी खातिर। जब बच्चा समुद्र से जुड़ल जो जीव जानवर बना सो ओकनी के बारे में जान सकेला सब। हम बहुत सारा एजा वीडियो शूटिंग अपन कैले बनी, अलग अलग सेल्फी मोड में अलग अलग वीडियो बनौले बनी। जस्ट मजेदार रहल यात्रा हमनी के। चूँकि ई जुगा मतलब जो लोकेशन बनावल गई बटे वो बहुत शानदार तरीका से बनल बा। जो ऐसा व्यू पॉइंट से बनल बटे, ऐसा डायरेक्शन से बनल बटे कि हवा पानी के बहुत हवा बतास बहुत बढ़िया बटे। आई लकड़ी के पुल रुआ सब देखा तानी जौन की बहुत शानदार बनल बटे। यानी कि रुआ जूता खोले के नीचे पांकी में जाए के नीचे। नॉर्मली जो मैंग्रोव होला ओकरा में घूमे के असली एडवेंचर तो उहे है भाई। एजा बनावल बटे कि रुआ मतलब बच्चा संगे सब लोग घर परिवार संगे घूम सकेनी। ई खोर कल्बा ए जगह के नाव हटे। तो ई पूरा ई जगह के बारे में बटे। एक खोर कल्बा से आधा घंटे के दूरी पर फुजेरा आ खुरफकान भी बात। यानी कि जब रुआ खोर कल्बा के कार्यक्रम बनाओ तनी, प्रोग्राम बनाओ तनी तो रुआ खुरफकान आ फुजेरा भी घूम सकेनी। यदि कस के भूख लागल होके एजा घूमता नहीं तो ओकरा बाद एजा कल्बा में खोर कल्बा में भी छोटे छोटे रेस्टोरेंट बना सब। बाकी खुरफकान आ फुजेरा में बड़े बड़े रेस्टोरेंट बना सब। तब
ई पूरा वीडियो के देखी सबे, ए पूरा यात्रा के देखी सबे। ई जोन देखा तनी व्यू पॉइंट, ये व्यू पॉइंट हटे जहां हम कहतनी कि एसी के भी हवा फैल बटे। इतना बेहतरीन एजुगा हवा रहे जब हमनी के उजा रहनी जा। कुछ एक व्यू पॉइंट सांचो बहुत शानदार बटे। वीडियो और फोटोग्राफी कती बहुत बढ़िया बा। यही से कुछ फोटो भी देखी हमार सब अलग अलग पोज में। जदि फजीरे निकलता नहीं तो रुआ सब खोर कल्बा, फुजेरा, खुरफकान तीनों घूम सके नहीं। यूएई में बानी तो ये जगह पे खाली जरूर जाए। बाकी भारत में तो मैंग्रोव बहुत शानदार बटे। धन्यवाद, इजाजत दी। जय भोजपुरी।